एको हाली तू गइले बढ़ारा रे कि तो चलो हो बाबू पैसा में उठाए जाता रह तो चलो सारे जब तू जान गइबे कइल रहले है कि पैसा उठाए गइले हन त लहू हमरा के तू गइले हरे हालत खराब हो गइल बढ़ारा से आवत आवत कितना दिन पर आज वृद्धा पेंशन उठल ह सरवा लइकवो एको हाली ना आइल ह कि बाबू के लिया जाई हमरा अब एकरती चलल नहीं खे जात रे बाबू पैदले आवत रहा बाबू ई तो ना कइले ह कि साइकिल लेके आई बाबू आज इतना सुविधा हो गइल बड़ुए कि मिनटों मिनटों पे टोटो मिलता टेम्पू कर लेता या टोटो कर लेता तो ना होइत पैसा तोर बाबू देतन रे कि तोर दादा देतन तो बिना पैसे के गइल ह हम गइल रहनी अपन काम से सब तोरे के बता दे ना कर लेबे करला बाबू ना बैठा अरे बाबू हालत खराब हो गई एकदम बड़ा आज हमरा पे मोह लगा था तोरा रे ना बाबू ऐसा बात नहीं खे देखो तनी दे हाथ दाबत रे हाँ जो हने उठ के जो भाग हमरा फिर से इतना दिन में कहियो तू हमार दे हाथ छूले ले ह मोह लागल ह कि पसे बहरी से आवत रह और कोनो बात नहीं खे हाँ बैठा बाबू हम पानी लावत नहीं बैठा बड़ा आज तो हमरा के मुंह हाथ आरसन देता हे पतर हर घड़ी कौन ची के नजर जाता हुए लटका रहला खोसे वाला चीज लटका के चलबत तो लौकी ना हो गइल ले पानी आज बड़ी मान आदर होता है घर रवा खातिर खुरमा बनैले बानी लेके आवा तनी हमरा खातिर खुरमा हां आई होता खुरमा बनैले बानी लेके आवा तनी लेके आवा एनी के पता तो ना चल गइल ह कि हमारा पेंशनवा उठल बा नी खाई खुरमा बनैनी हां का बात बा कि इतना हमार मान आदर आज होता कोनो बात नहीं के बात का बा देखो तनी टेंगरो आइल ह तो वो हाथ गोड़ चाप के गइल ह आइते आइते तू पानी देलू ह खुरमा देलू ह इतना हमरा के सेवा पानी अगर शुरू से कइले रहतू त आज हमार मोछ और पाकल ना रही त भीतर जवाने रहती हां अबे जा तनी तेल लेके आई तेलो लगा देब जल्दी खाई अरे माई आई हो दादा आई हो दादा खाना ई कितना हमार सेवा पानी आज होखे लागल रे कई दिन हो गइल तेल लगैला नु छोड़ दे हो गइल बस बहुत हो गइल हेनियो तेल लेके आ गइल गोड़वा में लगा दे हा लगा दे लगा ले ना लगा का दिक्कत पड़ी लगावा लगा दे रे हमें लगा आई हो दादा कोनो बात ह का ना बाबू कोनो बात नहीं खे देखो तनी कपार में तेल लागता गोड़ में तेल लागता ओसन बात नहीं खे बाबू लइकवा का जन बा स्कूल के फीस भरे के रहला पैसा चाहिए हां पैसा चाहिए लइकवा के स्कूल में फीस भरे के बा एथी करे के बा लइका कपड़ा लेवे के बा नहीं खे यही से लइकवा स्कूल नहीं खे गइल लइकवा घर ही बड़ुए एबरा लइका स्कूल कहाँ गइल बा कितना चाहिए कितना लागेला अब उहे न बताई हां हमरा तब कपड़ा में 500 टका लग जाए 500 टका फीस 500 टका फीस 1000 रुपया लग जाए बाबू अरे 1000 रुपया लग जाए रे 1100 त पेंशन में उठल हरे ओ रवा पेंशने उठाए गई रहनी है ना तो पैसा का करब बाबू तू का करब खाए पिए के मिलते ही बा देह सेवा संस्कार होइए रहल बा हाँ हैं
तेरा पैसा के का दरकार बा? अरे सोचले नहीं है एगो चप्पल किनब, अच्छा चप्पल के चिंता मत कर बाबू, हम पेंट हम फाट सिवा गइल देब, हम सिवा बड़ुए। देब, हाँ एकदम हाय सिवा देब हम। पेंट तू कर अभी तो नया फिलहाल सिए ढेरी के। बड़ुए, पिछला साल ला सही जन बोल बम गई रहा, दूगो तो सही पड़ल पेटी में। चिंता कहाँ करते रही सबके, उ सबके चिंता मत कर। हाँ सब जुत्ती किन देबे गो। मने पैसा चाहे। पैसा तो बाबू चाही, अगर देवे के इच्छा बा तो द, नहीं खे देवे के इच्छा तो कोनो दिक्कत नहीं खे, हम आगे पीछे हम ओने से देख ले। मगर ये ठीक ना लग, गौवा का कही कि बाप होते हुए दूसरा भी जाके हाथ फैलाओ तो निक लागी तहरा? हाँ तू ये सोच के बताओ, निक लागी हम दूसरा भी जाई हाथ फैलाए तो? ना तोरो कहना में तो ठीके बा। खुरमुआ खा ना बाबू, पहले खुरमुआ खा। अच्छा खाई बाबू, जैसन दुख सुना देले कि लड़का के स्कूल बंद होते हुए, बताओ ना दे पैसा तो वो आगे चल के तोरे वाला संस्कार ओकरो में घुस जाई। बता खुदरा ना करनी है कि खुदरा हो जाई, हम बड़हरा से पैदल आ गईनी है। हाँ? खर्चा ना कैला बाबू, ठीक कैला ह, पैदले आगुल ह, एकदम ठीक कैला ह। ले, हाँ 100 रुपया बचल, अब बताओ देख ले हम का देखता रे, देख ले ठीक बा बाबू। है, देख ले 100 रुपया बचल। खा खुरमा 2-3 को खा ला, लइको अबे खाए के बाकी बड़ा सन, खा ला। बुढ़ऊ का खुरमा दे तनी खाए के। और 2 दे दे। ना बुढ़ऊ का बताई बाबू। हमार पैसा लेवे खातिर तू हमार सेवा कर ले ह? ना बाबू पैसा खातिर ना हो, जरूरी रहला तब न मंगनी है तहरा से। पोतवा कहाँ बारे इनकर? इहो रो तड़ुए पैसा मांगा तुरे बिस्कुट खाए खातिर। दादा इहो है। पैसा तो बिस्कुट खाई मम्मा ने क्या दे। बिस्कुट खइबे? हाँ एगो तो है हमार छोट पोता बा, घर रहे पानी ले जा। जब सब ले लसन तो तू ले, तू का उदास होके जइबे ले। बूढ़ी के देवल बटुआ रहे, जा ए बूढ़ी तू ठीके हमरा के समझावत रही। खुश बाड़ा सन न अब? हाँ बाबू खुश खुश बानी हम। खुश बाड़े न रे? हाँ ठीक खुश बनी। हाँ कुल पैसा तो ले ललू सा, करेजा जुड़ा गइल न। ऐते ऐते बाजार से हमार कुल पैसा दिमाग लगा के ले ललू सब, तो करेजा जुड़ा गइल होई। हैं साला 100 रुपया रखले रहनी कि पान खाइब, खैनी खाइब, उहो ले ललू सा। हैं उहो पोता के दिवा देलसन। हैं तो रोवा तो मत का करी जा। अभी तो 2 गो हम खुरमा ना खइले रहनी, खुरमुआ उठा के लेके चल गइली अपनिया रे। आई तेलवो लेके जाता और लगा दे रे। अब कितना लगेबा तेल? अब हो गइल तो सेवा पानी हो गइल, अब सेवा पानी होखे वाला नहीं खे। कितना तेल लगेबा? उतने सेवा पानी रहला नसीब करिया में। करिया है वही होइए गइल। अब उज्जर केस में अगर कहीं जितना लगेबा तो ई उज्जर करिया होई, बताओ ता। उतना देरी से उज्जर करिया ना हम लौकत रहनी है, अब हमार केसिया उज्जर करिया लौके लागल रे। घर रे साथ के हमरा के लगा दिए। प्रणाम प्रणाम, आवा भैया बैठा आवा। क्या समाचार बा? से बजे के गइल रहनी है, बैंक में लाइन लगैले बेटा पतो से बिना पूछले आ बतैले गइल रहनी है। आ कैसे हनी के भनक लाग गइल है, कुछ पते नहीं के चलत। बतावा 2 बज गइल, पैसा उठा के आए में भूखले पियासल, अपन दुख सुना के कुल पैसवे ले लसन हमारा। सबरे के ये स्थिति बा, सब घर के ये हिसाब बा। बुढ़वन के कोनो मान नहीं के, केकरा के पूछता। पैसा आइल है तो खूब मालिश होत होई, तोहरो यही तरह होखेला। यही तरी होखेला। के लइकवा हमरा के तेल लगाए लागल है, हाथ गोड़ चापे लागल है, पतोहिया गोड़ में तेल लगाए लागल हिया। काल से फिर उहे हाल हो जाई। आ जब फिर बरुअन के जोते के होला तो खूब खियावल जाला, आ जब जोत खत्म
अब काल से नहीं खे जोते के तो भूखले रह एक बेरा खा के उहे हाल बा अगले खैनी कोई वैनी के खियाबा। समस्या नहीं खे ला खैनी खा ला थोड़े गो बुझाइल ई जे तू सोचत रह कि रोज यही तेरी सेवा है ना नहीं घर बिगाड़े खातिर तोरा हमार काहे तकलीफ लागत आई हमरा के बढ़िया बात न समझावत वो घर बिगाड़े तरन रवा के समझावत नहीं खन हमरा तो समझ में रवा नहीं के घर आवत। बिगाड़े तरन उ समझावत नहीं खन कहीं अपना घरे जाए के हम काहे कहब हमारी ये तो एगो दोस्त है यार एगो मित्र हाँ हमार जाई इहे अपना घरे बात। जाई यहाँ घर में के बिगाड़े के तनी कोने तनी भेंट करनी सर समाचार पूछ ली इहे सब समाचार पूछो तनी घर के भेदिया ले तनी ये बातें को आ फोड़ा तनी घर यही नहीं तो खूब सेवा होता मेरा रुआ से गोल गुजरल रवा बनी तू आदमी हो रवा हम के तोरा के बिगाड़े बुझले तरन नहीं लोग। हमरा के हाँ। नहीं पैसा बिगाड़ ना, उ बिगाड़े ऐसे तरन ऐसे लोग। तू हमार पैसा कुल ले हाँ। हई बहाना हऊ बहाना लइका के फीस भरे के बा तो हई करे के बा तो हई हाँ। करे के बा आ 100 रुपया बाजन रख ले नहीं वो पोतवा के दिवा देले हो आ केने गइल टेंगरा आ केकरा खातिर तेरे- कमा तनी केकरा खातिर आई हो बुढ़िया दादा। तो किंगर गइली मर गइली केकरा आज खातिर कमा हमार तनी बुढ़िया रही तो तोहनी के कोनो गत केकरा लायक खातिर ना कमा छोड़ी तनी? वो बात जान ले आय बुढ़िया हमार रही तो अपना हाथे पैसा हाँ रखी तो आखिर रवा केकरा खातिर कमा तनी बुढ़िया तो मरिया गइली कहत रहे हमार बुढ़िया मरे से पहले हाँ। इतना बात ओकर हम जिंदगी में ना भुलाईब कहत रहे कि हमेशा बुढ़वा अपना भीर पैसा रखी ह अगर तोहरा भीर पैसा नहीं खे तो कुकुर वाला हाल कर दिह से तोहारा उहे घर में हमार हाल तू कर देले हाँ तो बुझले? मैं चले कि केकरा खातिर कमा तनी पोते पोती खातिर ना पोते कमा तनी पोती बेटा खातिर। खातिर कमा तनी हई देख पैंट फाटल बा हई देख चप्पल नहीं खे आए हम सोचनी है हाँ। कि पेंशन उठल बा चप्पल किनब पेंट किनब तो पहले घर के हालत देखल जाई कि पैंट देखल जाई या जूता देखल जाई का घर के हालात बा लड़का स्कूल ना जात रहलानु लड़का स्कूल ना जात से पहले हमरा के कहले रहे आज कैसे तोरा पता चल गइल कि लड़का के फीस जमा करे आज तो बुढ़वा कंप्लेन आइल है आज जैसे कंप्लेन आइल है एक आदमी आइल रहा कहे खातिर स्कूल से कंप्लेन आइल है हाँ। अगला महीना से ना आई कंप्लेन ना अब काहे आई अब कपड़ा होइए कोई फीस भराइए जाई ठीक है बा जे करे के बा तोहनी के करसन लेकिन ठीक ना कइला हसन आज आ टेंगरो तुहू ठीक ना कइले ह कहत रहन तार बाबू के कि ऐसा ही होला खिया लेवे खोला न तो खूब खियावेला पियावेला आदमी तोहरो घर के भेद कहत नहीं खी तोहरो लूर ना भइल बाबू का हमरा लूर ना भइल रे घर में जवन होता बहरी कहल जरूरी बा हम काहे कहत उ हमार दोस्त ह मीता ह हमार हाल समाचार घरे पूछे आज आएला दोस्त यार मीता रहल आए पानी पूछ लेता कुछ खिया देता हो गई हमरा तो अपना हई खाए होता, के हऊ हइये होता। नहीं के हम तोहनी के पूछ के ओकरा के का खियाइब रे आ साला 4 गो खुरमा लेके अइले उहो लेके चल गइले ह हैं पैसा लेवे घरी सब तेल मालिश लगा के ले लेला ह सब हमार फिर उहे कुकुरे वाला हाल कर देलस आज हमार बुढ़िया जिंदा रही तो तोहनी के तो मुड़ी ऐठ दीत हैं बैठा ही जा घर के बाद जौन बा बाबू घर के शिकायत ना कइल जाला तू हमरा के सिखेबे रे आ साला जन्मा के पोस पाल के हेतना बड़ कर देनी तू अब हमरा के सिखेबे तू अब बच्चा हो गल बड़ा बुढ़ा गोल अब तारा दिमाग नहीं खे दिमाग तार काम नहीं करता सनक गोल बड़ा तू अब हम सनकल नजर आवतन तोरा के रे आज के बाद ये गलती ना करबा घर के बात एने ओने के करला मौगी सब का कर सन मतलब ये घर में हमार कुकुरे ऐसन गिनती नहीं खे रे गलती भी करता रहा उहे ना आदमी कहला हमार कुकुरो इतना गिनती नहीं खे घर में तारा के इज्जत भी करला सब कुछ करेला हा मगर अभी तू का कइला हा हम का कोई नहीं है छोट छोट बात के इग्नोर करके चलल जाला दोस्त यार से अपन दिल के बात हम ना करब तो केकरा से करब तोर नाना से करे जाइब कि तोर ससुर से करे जाइब रे नाना से ससुर से हाँ? ई नेखन कहत कि हाँ गलती हो गई गलती माना अपन हम कौनो गलती नहीं कइले तू अपन दिल के बात अपन दोस्त यार से ना करेला तो हमरा पर बीतल हता अपन दोस्त से बतावत रहनी है तो घर के भेज देबा घर के भेज देत रहनी है कितना अच्छा से अइला हन पूछला हन कि उठल ह तू पैसा अपन बदनामी ना कइला हमार बदनामी कइला है एकर बदनामी कर देला से कितना तू इज्जतदार खानदान के हवस रे उतना इज्जतदार खानदान के रहते तो हमरो इज्जत हई ना रही तलार तोहरे खुनवा नहीं हम तो केकर खुनवा है उहे न कनी हमरे खुनवा हवसला एको हाली तू गइले बढ़ारा रे कि तो चलो हो बाबू पैसा में उठाए जाता रह तो चलो सारे जब तू जान गइबे कइल रहले है कि पैसा उठाए गइले हन तो लहू हमरा के तू गइले हरे पैसा ना रहला रहल त तारा भेरी
तो पैसा रहल तो हम खुदरा ना करवाए के डर से ना हम पैदल अइनी तो है। तहार गलती बा, ई तहार कोई गलती बा। टका बचल है में तो घर ही में ना पैसा हो केना चल गई। घर ही में ना बा। अकाल मांगत 10 टका के ले 10 खैनी तो हमरा के देबो ले आके। तो रही तो देब ना। अबे कहता रे घर ही में बा, अबे कहता रे रही तो देब ना, ओरा जाई बिला जाई भर रात में। तो कौन काम खद लेनी है, खाए खद लेनी है। जे तोरा बुझाता कर कर, हमरा के अब तोहनी के मुआ दे बसन, हम बुझ गईनी मुआ दे बसन। पानी एक गिलास लाओ रे, नेटी सूख गला मार। अरे सारे हम सोचनी हमरा खातिर मंगावत रे, तो पीला है ना बे पानी। तो हमार नेटिया ना सुखल इतना भोकवैला हसन तो। लाओ बैठा चुपचाप। हम तो सोची आज केने से हे सूरज देवता केने से तू उगल रहा, हम इहे सोचत रहनी है तो उगल नहीं खान, रोज जहाँ से उगल वही से उगल बड़ा कि हमार खूब सेवा सत्कार हो। ना भइला से सेवा। 5 मिनट के सेवा ना होकला, लूट के चल गइल जाता, सेवा कर ले जा हम। अगर हमारा वीडियो पसंद पड़े तो हमारे चैनल को लाइक एंड शेयर एंड सब्सक्राइब जरूर करिएगा और बेल आइकन को दबाना ना भूलिएगा। धन्यवाद।